वानू डक पाउण दी जी जे छाती विच बल होवे दुनिया तां पुछदी सरनावा कि जे छाती विच बल होवे दुनिया तां पुछदी सरनावा। हैप्पी पंडित जी की इशारा कीता जे पॉइंट समय काला सिंह दी टीम लई सुंदर अंक जुड़दा है। लाओ अगली कबड्डी फिर खेड मैदान विच काला सिंह दी टीम वल्लों केड़ा नौजवान कबड्डी पावेगा। इस तो बाद जो अगला मैच खेडिया जाना है सो रणवीर सिंह उन्होंने बेनती है कि उस मैच की जानकारी दी जाए जो इस मैच तो बाद अगला मैच खेडिया जाएगा। लो काला सिंह की टीम वालों सिक्खी स्वरूप का खिडारी इस समय कबड्डी पाउंदा होया लो उड़दी हुई तूड़ के मेर करी मालका नौ तेरा लैके चल आया मैं मैदान विच चंगे चंगे बोल मैनू बोलने का ढंग दसी माड़ा बोल कदे आवे मेरी ना जबान तो पूजा दे सलाथा वांग कबड्डी दी ग्राउंड बने हर कोई शरदा ना वेखे बाबा नानका मां तो प्यारी खेड ए पंजाबियां दे लगे ना तत्ती वाह बाबा नानका। अर्शी बलेरा वाला सिफत सच्ची लिखदा जे कलम दिती है ता दात बख्शी नानका जे कलम दिती है ते दात बख्शी नानका। लाओ इधरले पासे कबड्डी नाल जुड़िए एक कुजोर दे नाल डक पाउण दी कोशिश कीती होए लाओ कबड्डी कबड्डी हुंदी होए ते पॉइंट इस समय लाओ काला सिंह टीम लई सुंदर अंक जुड़दा है। सो रणवीर हुणां नूं बेनती इस तो जो अगला मैच खेडिया जाएगा उस मैच की जानकारी दी भी समय तो बाद जो अगला मैच खेडिया जाएगा। बहुत सुंदर मैच चलता होया लो एक पासे मिंदी हुणा दी कबड्डी है और जोर लगा दोनों कबड्डी के खिडारियों का लाओ बल्ले बल्ले हुंदी होए गुट फड़ के कैंची लाउण दा जतन सी पर सफलता प्राप्त हुंदी होए इस समय रेडर दे वास्ते क्योंकि दोनों टीमां दे खिडारी बहुत सुंदर खेडदे हुए सुंदर ग्राउंड बनी हुई रब वर्गे स्रोते वीर बैठ के जो आनंद माणदे ने। लो इस समय खेड मैदान विच इस कबड्डी दे उपर केड़ा जाफी लाऊ जफा तगड़ा और बल्ले बल्ले हुंदी होए आ खिडारी भी कहते भी आने वाले समय दे विच नाम गूंजदे कबड्डी दे खिडारियां दे क्योंकि बड़े बड़े नाम ने और पॉइंट इस समय लाओ काला सिंह की टीम ले सुंदर अंक जुड़दा। कल दी गल हुई आ खिडारी ने लगातार कबड्डी पाई मनजिंदर सिंह नाम है इस खिडारी दा काला सिंह पिंड है जिथे दा खिडारी लाओ केसा तारी नौजवान इस समय कबड्डी पा रहा है। चार जाफी बिल्कुल तैयार ने एक कन्नी ते चाहे दो कन्नी ते कौन डक पाउण दी कोशिश करदा होया। हेलो ओपन दा पहला मैच जोगेवाल फिरोजपुर वर्सेस कुलदीप सिंह वाला सैदपुर ओपन दा पहला मैच 5 मिनट है दोनों टीमां नूं जेडी टीम पहलों आऊगी टॉस विनर होगी अद्धा नंबर भी मिलूगा। जोगेवाल फिरोजपुर कुलदीप सिंह वाला सैदपुर हाँ जी ओपन दा पहला मैच खेडिया जाएगा। जोगेवाल की टीम जिथे दे गगन हुणा दा नाम विश्व कबड्डी कप दे विच चलदा है उस नगर की टीम है जिला फिरोजपुर मोगे तो जो पहला स्टेशन महू जीरे ते आउंदा फिर इस खब्बे हथ टीम जोगेवाल पिंड बड़ा मशहूर है जिथे दे टीम के खिडारी साडे को पहुंचे ने और उस दे नाल जो मैच खेडिया जाएगा कुलदीप सिंह स्पोर्ट्स सैदपुर की टीम सो दोनों टीमों को सिर्फ 5 मिनट का समय है सो दोनों टीम जल्द खेड मैदान दे विच रिपोर्ट करन। लाओ काला सिंह टीम का नौजवान समय कबड्डी पा रहा खेड मैदान विच कि कबड्डी खेड दे नौजवान देखो पंजाबी विरसे दी एने जान गबरू सभा विच निर्मता हिक विच है जोड़ लाडा मेरे सोने देश पंजाब दे ने तान गबरू एक एक नंबर ते शाबाशे खटदे ने अड्डी चोटी दा लाउंदे ने तान गबरू अड्डी चोटी दा लाउंदे ने तान गबरू। कबड्डी पै चुकी है मालूपुर टीम दे गुप्पी हुणा वर्गे जो महान कबड्डी दे स्पॉन्सर करदे टीमां नूं और काला सिंह दी टीम दे खिडारी ने इस समय ला तगड़ा जफा पॉइंट देखे में जाफी वास्ते चाहे रेडर वास्ते जोगेवाल कुलदीप सिंह वाला सैदपुर 1 मिनट इन्हां टीमां नूं दूजा मैच लंडे के धर्मकोट मोगा चारे टीमां पहला मैच जोगेवाल कुलदीप सिंह वाला सैदपुर लंडे के वर्सेस धर्मकोट मोगा इन्हां टीमां नूं 2-2 मिनट आ टीमां आ गईयां ठीक है नहीं तो कट देनियां। पहला मैच धर्मकोट जोगेवाल ते कुलदीप सिंह वाला सैदपुर लंडे के ते धर्मकोट मोगा चारे टीमां जल्दी ग्राउंड जाण। भाई जी बार बार बेनती की जा रही है ओपन दिया टीमां नूं कि टीमां बिना किसी देरी तो खेड मैदान में रिपोर्ट करन। टीमां काफी ने और टाइम नूं मद्देनजर रखते हुए सारे खिडारी
ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਲਦ ਪਹੁੰਚਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ। ਲਓ ਇਸ ਸਮੇਂ ਮਨਜਿੰਦਰ ਦੀ ਕਬੱਡੀ ਪੈ ਚੁੱਕੀ ਹੈ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ ਕਿ ਗੋਲ ਜਿਹੇ ਦਾਇਰੇ ਵਿੱਚ ਹੰਦੇ ਜਦੋਂ ਦਿਸਦੇ, ਚੜ ਜਾਂਦਾ ਚਾਅ ਜਦੋਂ ਖਿਡਾਰੀ ਵਿੱਚ ਦਿਸਦੇ, ਮੈਂ ਬਲਹਾਰੇ ਜਾਵਾਂ ਕਿ ਜਿੰਨੇ ਕਾਢੇ ਦੀ ਕੱਢੀ ਆ और चुंगड़ियां पूरियां खेडनी कबड्डी है। मनजिंदर सिंह काला सिंह वाला जो पॉइंट अपनी टीम लिए हासिल नहीं कर सकते, पॉइंट मालूपुर की टीम लिए। लो मालूपुर की टीम का खिडारी जिवें सिरमा दूना भाणू लंगर बंब होनी कबड्डी खेडते हैं, इस तरह कबड्डी के खिडारियों का नाम गूंजदा। लो कबड्डी कबड्डी हुंदी होए गिट्टा चक्कण की कोशिश है पर हत्थां दे विचों पॉइंट सफलता प्राप्त हुंदी होए। लो किदी सजे किदी खब्बे ते पॉइंट मालूपुर की टीम लिए सुंदर अंक जुड़दा। पट्टी डेंट दा बंदा स्टेज ते आवे। हाँ जी जोगेवाल की टीम और कुलदीप सिंह क्लब सिद्धपुर की टीम का जो ओपन का पहला मैच खेडिया जाएगा। जोगेवाल की टीम के गगन होनी, इंद्रजीत निक्कू होनी, रूपे वर्गे जो साडे दरम्यान पहुंचे ने, सो बेनती है कि जल्द खेड मैदान में रिपोर्ट करन। लाओ कबड्डी जोर दी है, बल्ले बल्ले हुंदी होई ते पॉइंट इस समय लाओ काला सिंह टीम ले सुंदर अगली कबड्डी। लो फिर खेड मैदान में अज तिल सिटण नूं जगह नहीं मिलनी, जिथे जिथे जगह मिलती आपां प्यार नाल बैठ के आनंद माणीए जी। लो इधरले पासे कोशिश चलती होए कि तौल शेर दी अख बाज वर्गी, पकड़ तंदुए दी चुंगी हिरन वर्गी, मिठा बोलना जिगर पहाड़ वर्गा, दूर नशे तो कबड्डी दी करे पूजा, एक खूबी जिस जवान विच है जी। अर्शी बलेरा सच लिखदा लैंदा जित कबड्डी विच मैदान है जी। लाओ खेड मैदान विच मिंडे दी कबड्डी इस समय पैंदी होए, लाओ चुक्या होया शरीर ते कबड्डी कबड्डी आओ छड़दे छुट्टिया करने धूरी शराबियां दे आओ देख पटाके पैंदे कौडी खेड पंजाबियां दी। माइक ओवर टू स्टेज। जोगेवाल कुलदीप सिंह वाला सतपुर लंडे के धर्मकोट मोगा। तीजा मैच सैदोवाल वर्सेस पत्तड़ कला, सैदोवाल वर्सेस पत्तड़ कला का तीजा मैच होगा। पहला मैच जोगेवाल कुलदीप सिंह वाला, दूजा मैच लंडे के धर्मकोट मोगा, सैदोवाल ते पत्तड़ कला। ये 6 टीमां ओपन दियां, हले तक कोई टीम नहीं आई। आ मैच जे खत्म हो गया असीं कट देनियां टीमां। हाँ जी चलते हुए मैच दे विच टीम एंटर हो जाण। जिहड़ी टीम नहीं आऊगी, जिहड़ी कट्टी जाऊगी ओदी एंट्री फीस वापस नहीं होगी। जिहड़ी टीम मैच खेडूगी ओदी एंट्री फीस वापस होगी। और नाल दी नाल जानकारी भी दी जा रही है कि जिहड़ी टीम कट्टी जाऊगी ओदी एंट्री जिहड़ी ओ वापस नहीं की जाएगी। ये भी कबड्डी के खिडारी नोट करन। लाओ इधरले पासे काला सिंह दे वल्लों कबड्डी पै चुकी है ते मालूपुर के खिडारी ने ला तगड़ा जप्पा पॉइंट अपनी टीम लिए सुंदर अंक जुड़दा है। और अगली कबड्डी लाओ फिर खेड मैदान में पै चुकी है कि सुखे होने का नाम चलता खेड मैदान के पंजा पानिया ने जिथे है जाल बन्निया, उस धरती के कुखों हाँ मैं जम्मिया, जिथे उगदी जमीन छपट बल्लीए, मैं भी पुत हाँ पंजाब दा शकीन बल्लीए। लाओ विसल वज चुकी है ते पॉइंट काला सिंह टीम ले। गोबिंद स्टूडियो वाले हर साल की तरह खेड मेले को कवर करते हैं जो इस इलाके सुनक नूं वड्डी देन है ते मैच समाप्त हो चुका। सो टीम काला सिंह की टीम, काला सिंह की टीम इस मैच के जीतू है। काला सिंह की टीम इस मैच जीतू। टीम और कुलदीप सिंह क्लब सिद्धपुर की टीम का जो पहला मैच खेडिया जाएगा, दोनों टीमां जल्द खेड मैदान में पहुंचन। जोगेवाल की टीम और कुलदीप सिंह क्लब सिद्धपुर की टीम। हाँ जी जोगेवाल की टीम रूपे होना बेनती है ते गोपी होना नाल इंद्रजीत सिंह नूं। हेलो ओपन दी साडे कोल कोई भी एंट्री कराउण ना आवे मेरा भरा यार। टीमां साडे कोल 50 हो गईयां वा, हुण एंट्री नहीं होनी किसी भी टीम दी। असीं 30 टीमां एंटर करनियां सी फिर भी 50 कर लियां वा। हुण बेनती आ हथ जोड़ के कोई भी टीम साडे कोल एंट्री कराउण ना आवे। प्यारा जिथे वे स्टेज ते आवे, इत्थे 2 नंबर स्टेज ते। हाँ जी जोगेवाल की टीम नूं बेनती है कि जल्द खेड मैदान में पहुंचन क्योंकि पहला मैच खेडिया जाएगा। और कुलदीप सिंह क्लब सिद्धपुर की टीम उस तो बाद जो मेरे वीरां ने सारिया टीमां नूं सद्दा पत्र दे दिता है, टीमां जल्द खेड मैदान में पहुंचनी। जोगेवाल की टीम जिला हुशियारपुर की टीम है और दूसरा जो मैच खेडिया जाएगा कुलदीप सिंह क्लब सिद्धपुर की टीम। बग्गे हुणां नूं बेनती है हैप्पी जी
ਕਿ ਰੈਫਰੀ ਸਾਥੀ ਆਪਣੇ ਕੋਲ ਜੇਕਰ ਪੁੱਜ ਗਏ ਨੇ ਕਾਕਾ ਜੀ ਤਾਂ ਭੇਜ ਦਿਓ ਖੇਡ ਚਲੋ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ। ਜੋਗੇਵਾਲ ਤੇ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਵਾਲਾ ਦੀ ਟੀਮ ਕੱਟਤੀ ਆ, ਲੰਡੇਕੇ ਤੇ ਧਰਮਕੋਟ ਮੋਗੇ ਦੀ ਟੀਮ ਆਉਣਗੀਆਂ, ਦੋ ਖੇਡਣਗੀਆਂ। 2 ਮਿੰਟ ਇਹਨਾਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ। ਸੈਦੋਵਾਲ ਵਰਸੇ ਪੱਤੜ ਕਲਾਂ। ਹਾਂਜੀ ਬਾਈ ਜੀ, ਪਹਿਲਾ ਬੇਨਤੀ ਸੀ ਸਾਡੇ ਵੀਰਾਂ ਨੂੰ, ਜੋ ਪਹਿਲਾ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਣਾ ਸੀ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ, ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਕਾਕਾ ਜੀ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਵਿੱਚ ਆ ਜੀ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ। ਸੋ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਜਲਦ ਪਹੁੰਚੇ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ। ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਆ ਗਈ ਆ। ਹਾਂਜੀ ਆ ਗਈ ਹੈ ਜੀ। ਇੱਕ ਖਿਡਾਰੀ ਆਇਆ ਵਾ। ਟੀਮ ਕਿੱਥੇ ਪੂਰੀ? ਹਾਂਜੀ ਗੋਪੀ ਆਓ ਬਈ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ। 2 ਮਿੰਟ ਆ ਭਾਜੀ। ਦੂਜੀ ਟੀਮ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁੱਜ ਚੁੱਕੀ ਹੈ ਔਰ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਜਲਦ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਜੀ। ਗੋਪੀ ਜੀ ਇਦਾਂ ਸੋ ਬੜੀ ਮਾੜੀ ਗੱਲ ਹੈ, ਇੱਕ ਇੱਕ ਖਿਡਾਰੀ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ, ਟੀਮ ਕੱਟੀ ਗਈ, ਫਿਰ ਮਜਬੂਰਨ ਸਾਰੇ ਖਿਡਾਰੀ ਫਿਰ ਤਰਾਜ ਕੇ ਤੇ ਦਰਸ਼ਕ ਵੀਰ ਵੀ ਸੋ ਗੱਲ ਨੂੰ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਸਮਝਦੇ। ਗਰਾਊਂਡ ਆਪਾਂ ਖਾਲੀ ਰੱਖਾਂਗੇ, ਟੀਮਾਂ 50 ਨੇ, ਸੋ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਰੇ ਮੈਚ ਹੋਣਗੇ ਖਿਡਾਰੀ ਆਪ ਜਾਣਦੇ ਨੇ। ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਪਹੁੰਚੇ ਜਲਦ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ ਔਰ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਦੇ ਖਿਡਾਰੀਆਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਿ ਜਲਦ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਣ ਜੀ। ਸੋ ਬਹੁਤ ਤਕੜਾ ਤੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ। ਸੋ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਦੇ ਖਿਡਾਰੀ ਹੱਥ ਉੱਪਰ ਕਰਨ ਜੀ। ਸੋ ਬੇਨਤੀ ਹੈ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ, ਰੈਫਰੀ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਿ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁੱਜਣ ਜੀ। ਰੈਫਰੀ ਮੇਰੇ ਸਾਥੀ, ਸੋ ਰੈਫਰੀ ਮੇਰੇ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਲਦ ਪਹੁੰਚਣ ਜੀ। ਬਹੁਤ ਸੁੰਦਰ ਜਿਹੜੇ ਮੈਚ ਖੇਡੇ ਜਾਣਗੇ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ। ਇਸ ਇਲਾਕੇ ਨੂੰ, ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਵੱਡਾ ਮਾਣ ਹੈ, ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਪਿੰਡਾਂ ਤੋਂ ਜੋ ਟੀਮਾਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਪੁੱਜੀਆਂ ਨੇ। ਸੋ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ, ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਵੀ ਲਗਭਗ ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਵੀ ਸਾਰੇ ਖਿਡਾਰੀ ਹੁਣ ਐਂਟਰ ਹੋ ਗਏ ਨੇ ਤੇ ਰੈਫਰੀ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਿ ਜਲਦ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਣ। ਰੈਫਰੀ ਮੇਰੇ ਵੀਰ ਸਾਥੀ, ਗੋਬਿੰਦ ਜੀ ਰੈਫਰੀ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਭੇਜੋ, ਜੋ ਮੈਚ ਜਲਦ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ। ਬਹੁਤ ਸੁੰਦਰ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ। ਇੱਕ ਪਾਸੇ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਹੈ ਔਰ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਸੱਜੇ ਹੱਥ ਹੈ। ਸੋ ਸੁੰਦਰ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ। ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਸਤਿਕਾਰਯੋਗ, ਚਾਹੇ ਕਬੱਡੀ ਦੇ ਬੁਲਾਰਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਹੋਵੇ, ਚਾਹੇ ਰੈਫਰੀ ਵੀਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੋਵੇ, ਚਾਹੇ ਸਕੋਰ ਲਿਖਣ ਵਾਲੇ ਵੀਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੋਵੇ। ਸੋ ਪਹਿਲਾ ਮੈਚ ਇਸ ਸਮੇਂ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਵਰਸਸ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ। ਦੂਸਰਾ ਜੋ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਲੰਡੇਕੇ ਵਰਸਸ ਧਰਮਕੋਟ ਮੋਗਾ। ਤੀਸਰਾ ਮੈਚ ਜੋ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਸੈਦੋਵਾਲ ਵਰਸਸ ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀ ਟੀਮ। ਸੋ ਖਿਡਾਰੀ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਇਹ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਜਲਦ ਸਾਡਾ ਸਾਥ ਦੇਣ ਜੀ। ਜਸਪਾਲ ਸਿੰਘ ਜੀ ਰਾਣਾ ਜੀ ਬਨਵਾਲੀਪੁਰ ਵਾਲੇ ਤੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਮੇਰੇ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਪਰਮ ਪਿਆਰੇ ਮਿੱਤਰ ਸੋਨੂ ਬੋਲਾ ਜੀ ਇਸ ਮੈਚ ਦੀ ਅਫੀਸ਼ੀਅਲ ਸਾਥੀ ਹੋਣਗੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੋ ਦੂਸਰਾ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਲੰਡੇਕੇ ਵਰਸਸ ਧਰਮਕੋਟ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਮੋਗਾ ਔਰ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਖੱਬੇ ਹੱਥ ਹੈ ਤੇ ਸੱਜੇ ਹੱਥ ਟੀਮ
ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਕਲੱਬ ਸਦਪੁਰ ਦੀ ਟੀਮ। ਸੋ ਬੇਨਤੀ ਜਲਦ ਜਿਹੜਾ ਮੈਚ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਕਿਉਂਕਿ ਬਹੁਤ ਸੁੰਦਰ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ। ਲਾਓ ਇਸ ਸਮੇਂ ਜੋਗੇਵਾਲ ਟੀਮ ਦਾ ਖਿਡਾਰੀ ਜੋ ਸੁੰਦਰ ਰੁਮਾਲ ਪਾਇਆ ਸਿਰ ਦੇ ਉੱਪਰ, ਇਸ ਸਮੇਂ ਗੋਪੀ ਦੀ ਕਬੱਡੀ ਪੈ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਪਹਿਲਾ ਪੁਆਇੰਟ ਲੱਖ ਵਰਗਾ ਜਿਹੜਾ ਲਾਓ ਜੋਗੇਵਾਲ ਟੀਮ ਗੋਪੀ ਆਪਣੀ ਟੀਮ ਲਈ ਜੁੜਦਾ। ਜਿੱਥੇ ਦੇ ਕਬੱਡੀ ਦੇ ਕੱਪਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਗਗਨ ਹੁਣਾਂ ਦੀ ਗੱਲ ਚੱਲਦੀ, ਰੂਪੇ ਹੁਣਾਂ ਦੀ, ਇੰਦਰਜੀਤ ਸਿੰਘ ਹੁਣਾਂ ਦੇ ਲਾਓ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਪਰ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਕਿਹਦੀ ਦੀਪੇ ਹੁਣਾਂ ਦਾ ਨਾਮ ਚਮਕਦਾ ਖੇਡ ਮੈਦਾਨਾਂ ਵਿੱਚ। ਲਾਓ ਇਧਰਲੇ ਪਾਸੇ ਸਿਮਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਚੱਲਦੀ ਹੋਈ, ਜੋਗੇਵਾਲ ਪਿੰਡ ਹੈ ਲਾਓ ਕਬੱਡੀ ਹੁੰਦੀ ਹੋਈ ਤੇ ਪੁਆਇੰਟ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਲਈ ਸੁੰਦਰ ਇੱਕ ਅੰਕ ਹੋਰ ਜੁੜਦਾ ਹੋਇਆ। ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਲੰਡੇ ਕੇ ਵਰਸ ਧਰਮਕੋਟ ਮੋਗੇ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ। ਹਾਂਜੀ ਪਿਰਤਾ ਮੇਰਾ ਵੀਰ ਸ਼ੇਰਗੜ੍ਹ ਤੋਂ ਜੋ ਮੇਰੇ ਸਾਥੀ ਕਮੈਂਟਰ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਲਾਗੇ ਪੁੱਜ ਜਾਣ। ਦੂਸਰੇ ਮੈਚਾਂ ਦੀ ਵੀ ਗੱਲ ਸਾਂਝੀ ਹੋਊਗੀ। ਲਓ ਇਧਰਲੇ ਪਾਸੇ ਜੋਗੇਵਾਲ ਟੀਮ ਦਾ ਖਿਡਾਰੀ ਰੂਪਾ ਆਪਣੀ ਟੀਮ ਲਈ ਲਓ ਸੁੰਦਰ ਅੰਕ ਜੋੜਦਾ ਹੈ ਔਰ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਲਓ ਫਿਰ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹਦੀ ਸੋਨੂ ਹੁਣਾਂ ਦਾ ਨਾਮ ਗੂੰਜਦਾ ਹੈ। ਲਓ ਚਾਰ ਜਾਫੀ ਬਿਲਕੁਲ ਤਿਆਰ ਨੇ। ਇਹ ਹੈ ਰੰਗਲਾ ਪੰਜਾਬ ਮੇਰਾ, ਪੈਦਾ ਹੁੰਦੇ ਨੇ ਸੂਰਮੇ ਸ਼ਹੀਦ ਜਿੱਥੇ ਸਰਬੰਸ ਬਾਰ ਕੇ ਰੱਬ ਨੂੰ ਹਾਲ ਦੱਸਦੇ, ਸੌਂ ਗਏ ਕੰਡਿਆਂ ਤੇ ਮਰੀਦ ਜਿੱਥੇ ਇਥੋਂ ਦੇ ਲੋਕ ਅਣਖਲੀ ਮਰ ਜਾਂਦੇ। ਮੈਂ ਕ ਸੋਹਣੀ ਹੈ ਸੋਹਣੇ ਗੁਲਾਬ ਦੀ ਜੀ, ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਧਾਵੀਆਂ ਦੇ ਨੇ ਜਿੱਥੋਂ ਮੂੰਹ ਮੁੜ ਗਏ। ਇਹ ਧਰਤੀ ਹੈ ਸੁਰੰਗਲੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜੀ, ਇਹ ਧਰਤੀ ਹੈ ਉਸ ਰੰਗਲੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜੀ। ਪਿਰਤਾ ਮੇਰਾ ਵੀਰ ਸ਼ੇਰਗੜ੍ਹ ਤੋਂ ਮੇਰੇ ਸਾਥੀ ਕਮੈਂਟਰ ਪਹੁੰਚੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਮੰਚ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਸਾਡੇ ਸਟੇਜ ਦੇ ਲਾਗੇ ਪਹੁੰਚ ਜਾਣ, ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਲਾਗੇ। ਪਿਰਤਾ ਸਾਡਾ ਵੀਰ ਔਰ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ ਲਓ ਕਿਹਦੀ ਰੂਪੇ ਹੁਣਾਂ ਦਾ ਨਾਮ ਚੱਲਦਾ ਹੈ, ਕਿਹਦੀ ਇੰਦਰਜੀਤ ਹੁਣਾਂ ਦਾ। ਉਧਰਲੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਸੋਨੂ ਕਾਲੂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਸੀ ਪਰ ਪੁਆਇੰਟ ਲਾਓ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਲਈ ਸੁੰਦਰ ਅੰਕ ਜੁੜਦਾ ਹੈ। ਮਹਾਨ ਕਬੱਡੀ ਦੇ ਖਿਡਾਰੀਆਂ ਦੀ ਸੋ ਗੱਲ ਚੱਲਦੀ ਹੈ ਔਰ ਇਧਰਲੇ ਪਾਸੇ ਸਿੱਖੀ ਸਰੂਪ ਦਾ ਖਿਡਾਰੀ ਤੇ ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਜੋਗੇਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਸਿਮਰਨ ਸੋਨੂ ਬੋਲੇ ਨੇ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰਤਾ ਕਿ ਪੁਆਇੰਟ ਇਸ ਸਮੇਂ ਲਾਓ ਰੇਡਰ ਦੇ ਵਾਸਤੇ। ਅੱਜ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਨਾਲ ਵੱਡਾ ਮਾਨ ਸਨਮਾਨ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ ਸੋਨੂ ਬੋਲੇ ਦਾ ਕਿਉਂਕਿ ਲੰਬਰ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪਿਆਰ ਹੈ ਕੈਨੇਡਾ ਦੀ ਧਰਤੀ ਤੇ ਹਰ ਸਾਲ ਜੋ ਕਿ ਵੱਡੇ ਮਾਨ ਨੇ। ਔਰ ਹੈਪੀ ਬਲੇਰ ਖਾਨਪੁਰੀਓ ਨੂੰ ਵੀ 31000 ਰੁਪਏ ਨਾਲ ਤਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਨਿੱਜਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਮਾਨ ਸਰਕਾਰ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇਗਾ ਔਰ ਬੱਗੇ ਬਲੇਰ ਖਾਨਪੁਰੀਓ ਨੂੰ ਸੋਨੇ ਦੀ ਮੁੰਦੀ ਨਾਲ ਜਿੰਦਰ ਖਾਨੋਵਾਲ ਦੇ ਨਾਲ ਵੱਡਾ ਜੋ ਮਾਨ ਸਨਮਾਨ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ। ਲਓ ਖੇਡ ਮੈਦਾਨ ਨਾਲ ਜੁੜੀਏ। ਇਸ ਸਮੇਂ ਕੌਣ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿ ਖੇਡ ਕਬੱਡੀ ਫੁਰਤੀ ਦੀ ਕੰਮ ਭਿੜਨਾ ਝੋਟੇ ਦਾ, ਜੀਦਾਰੀ ਦੀ ਜਾਰੀ ਪੱਕਾ ਸਾਧ ਲਗੋਟੇ ਦਾ। ਉਹ ਤੰਦਰੁਸਤੀ ਦਾ ਮੇਲਾ ਨਹੀਂ ਹੈ ਬਿਮਾਰਾਂ ਦਾ, ਉਹ ਮੇਲਰ ਬਣ ਕੇ ਦੇਖ ਮੇਲੇ ਮੇਲਾ ਯਾਰਾਂ ਦਾ। ਪੁਆਇੰਟ ਇਸ ਸਮੇਂ ਲਾਓ ਰੇਡਰ ਦੇ ਵਾਸਤੇ ਅਗਲੀ ਕਬੱਡੀ। ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੋ ਅਗਲਾ ਮੈਚ ਖੇਡਿਆ ਜਾਵੇਗਾ ਲੰਡੇ की टीम वर्स धर्मकोट मोगा, लंडे की टीम वर्स धर्मकोट मोगे के दौरान मैच खेड़ा जाएगा। दोनों टीमां जल्द खेड मैदान दे विच पहुंचण। लाओ गोपी कोशिश करता होया जोगेवाल टीम दा ते पर पॉइंट समय लाओ जोगेवाल दी टीम लई सुंदर अंक जुड़दा। हाँ जी लंडे के वर्स धर्मकोट मोगा पिरता साडा वीर जो कबड्डी के महान बुलारियां विच नाम है। सो उन्होंने बेनती की होवे ग्राउंड के लागे पुजान खेड मैदान में। लाओ अगली कबड्डी के उपर जुड़िए बल्ले बल्ले हुंदी होए। लाओ समा बीतदा जांदा ते पॉइंट इस समय लाओ कुलदीप सिंह क्लब सदपुर की टीम लई मेरे बहुत सत्कारयोग दर्शक वीरां दा बड़ा संयोग है साडे शेख दर्शन सिंह जी नथू चल बहरीन तो जिन्हां दा कबड्डी नूं बड़ा प्यार है, कबड्डी के खिडारियों नूं बड़ा सत्कार है। सो मेरी जिंदगी के परम प्यारे मित्र ने सरदार दर्शन सिंह जी नथू चाल तो बहरीन कबड्डी दे जो ऑर्गेनाइजर ने। और बल्ले बल्ले हुंदे रूपे दी कबड्डी रूपा इस समय जोगेवाल टीम पॉइंट अपनी टीम ले सुंदर अंक जुड़दा है। लाओ अगली कबड्डी पर पैरी है। इस समय कौन कोशिश करता है चौहां जाफियां दे उपर के रंगले पंजाब दी सिफत सुनावा जिथे रब वर्गियां मावा धरती पंज दरिया दी रानी जिसदा शरबत वर्गा पानी ये गोरी चिट्टी है इनू मैली ना करना कि मेरे पंजाब दी मिट्टी है। हल्का टच कीता ते पॉइंट कुलदीप सिंह क्लब सदपुर दी टीम लई सुंदर अंक जुड़दा।
लंडे के वर्सेस धर्मकोट का जो मैच खेड़ा जाएगा दोनों टीमां जल्द खेड मैदान च पहुंचण। पिरता साडा वीर शेरगढ़ तो पहुंचा है। सो मेरी जिंदगी के परम प्यारे मित्र ने इस साडे नगर विच आउण ते अक्सर जो खेड मैदानां दी गल हुंदी है फिर बड़े बड़े कमेंटर ते बड़े बड़े धावियां दा नाम है। सो मेरे साहब ने जो मैच इस समय समाप्त पल्ला बल वधा लंडे के वर्स धर्मकोट मोगे की टीम के दरमियान जो मैच खेड़ा जाएगा दोनों टीमां जल्द पहुंचण। सैदोवाल वर्स पत्तड़ कलां की टीम के दरमियान जो मैच खेड़ा जाएगा वो भी दोनों टीमां खेड मैदान में पहुंच जाण क्योंकि थोड़ा समा बाकी इस मैच का समाप्त होने तो बाद साडे वीर पिरता जी अगली गल साझी करनगे माइक ते। सो जिंदगी के सारे परम प्यारे मित्रां दा चाहे मालवे के कमेंट होण चाहे दबाबे दे होण प्यार बड़ा साझा है। सो इस समय इशारा हुंदा है पॉइंट जोगेवाल की टीम लई सुंदर अंक जुड़दा होया। लाओ अगली कबड्डी पे जोपे होने की गल हुंदी है इस समय कनवर होने की गल होवेगी खेड मैदानां विच। लाओ कौन कोशिश करता है इस समय खिडारी नूं जफा ला के ही कुत्ते बहन दी। लाओ कबड्डी पै चुकी है जोगेवाल टीम का खिडारी कबड्डी कबड्डी के 20वां टप्पिया 1वां साल हो गया कद काठ मुंडे का कमाल हो गया चढ़ गई अथरी जवानी जड़ते ओ मुंडा पाउंदा है कबड्डी थापे मार पड़ते। हैप्पी पंडित जी दसो केड़ी टीम इस मैच दे विच जेतू है? हां जी जोगेवाल की टीम रणवीर भाई जी नोट करो जोगेवाल की टीम इस मैच दे विच जेतू है। जोगेवाल की टीम माइक ओवर टू साडा वीर पिरता। हाँ जी पंडित संजीव कुमार जी कबड्डी के बहुत रुस्तम खिडारी पहुंचे ने उन्होंने बेनती है कि हैप्पी होना ना ते गुग्गू होना ना ते बोले होना ना दिशा निर्देश करन जी। हाँ जी लंडे की टीम के खिडारी हाथ ऊपर करन जी। लंडे की टीम ठीक है जी। लंडे की टीम ग्राउंड दे खब्बे हाथ ते सज्जे हाथ टीम जिहड़ी है धर्मकोट मोगे दी टीम मड़े अगलियां टीमां बोलदे चार बोलदे अगले भाई रख हेलो दोवें हाथ जोड़ अरदास करा माड़ा कम ना कदे करवाई रब्बा हक हलाल दी खा के टाइम पास कर लो बेईमानी करन तो बचाई रब्बा के चीमे दा पिरता करे शुकराना तेरा माड़ा टाइम ना कदे दिखाई रब्बा के मेरे बोला नाल ना किसे नू ठेस पहुंचे कौड़ा बोल ना मेरे तो बुलाई रब्बा मेरे बोला नाल ना किसे नू ठेस पहुंचे कौड़ा बोल ना मेरे तो बुलाई रब्बा। तन तन बाबा लखो जी स्पोर्ट्स क्लब बलेर खानपुर पिंड हर साल दी तरह इस साल भी जेड़ा कबड्डी दा वड्डा महाकुंभ करवाया जा रहा है। तन तन बाबा ख्याली दास जी तन तन बाबा मिल्का दास जी इन्हां दी निੱਘੀ याद नूं समर्पित कबड्डी दे जेड़े मैच इस वेले ग्राउंड दे विच 75 किलो भार वर्ग दे खेडे जा रहे आ। एक साइड ते जेड़ी टीम इस मैच दे विच ओ लंडे के पिंड दी खेड रही है ते दूजी साइड ते जेड़ी टीम आ पिंड धर्मकोट दी है।
ਛੰਨੋ ਬਲੇਰ ਖਾਨਪੁਰ ਵਾਲਾ ਬੇਨਤੀ ਹੈ ਸਟੇਜ ਦੇ ਬੈਕ ਸਾਈਡ ਤੇ ਪਹੁੰਚ ਜਾਵੇ। ਥੋੜੀ ਮਾਫੀ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਦਰਸ਼ਕ ਵੀਰਾਂ ਤੋਂ ਕਿਉਂਕਿ ਮੈਚ ਆ ਜਿਹੜੇ ਇਹ ਇੱਕ ਪਿੰਡ ਓਪਨ ਦੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕੇ ਆ। ਇਧਰ ਨੌਜਵਾਨ ਧਾਵੀ ਇਸ ਵੇਲੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵਧਿਆ ਹੋਇਆ ਤੇ ਸਾਹਮਣੇ ਚਾਰ ਜਾਫੀਆਂ ਦੀ ਚੈਨ ਕਹਿੰਦੇ ਘੁੰਮ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਉੱਚਾ ਲੰਮਾ ਜਿਹਾ ਕਾਦਾ ਜਾਫੀ ਦਾ ਪਹਿਲੇ ਗੁੱਟ ਫੜਿਆ ਤੇ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਜਵਾਨ ਨੇ ਐਨ ਕਹਿੰਦੇ ਸਿੱਧੀ ਜ਼ੋਰਦਾਰ ਜੀ ਵੱਜੀ ਹੋਈ ਕੈਂਚੀ ਆ ਧਾਵੀ ਦੇ ਵੱਜ ਰਿਹਾ ਪੰਪ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਲੱਕ। ਨੌਜਵਾਨ ਇਸ ਵੇਲੇ ਲਾਸਟ ਸਿਰੇ ਦਾ ਜੱਫਾ ਪੁਆਇੰਟ ਜਿਹੜਾ ਆਪਣੀ ਟੀਮ ਦੇ ਹਿੱਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋੜਦਾ ਹੋਇਆ। ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਵਰਸਸ ਸੈਦੋਵਾਲ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਦੋਨੋਂ ਟੀਮਾਂ ਪਲੀਜ਼ ਅਗਲੇ ਮੈਚ ਦੇ ਲਈ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਣਗੀਆਂ। ਉਸ ਮੈਚ ਤੋਂ ਬਾਅਦ ਖੇੜਾ ਦੋਨਾਂ ਵਰਸਸ ਤਲਵੰਡੀ ਚੌਧਰੀਆਂ ਬਿਹਾਰੀਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਮੈਚ ਜਿਹੜਾ ਜਹਾਂਗੀਰ ਦੇ ਨਾਲ ਹੋਣਾ ਭਾਣੋ ਲੰਗਾ ਤੇ ਬਲਨੌ। ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਟੀਮਾਂ ਆਪਣੇ ਮੈਚ ਆ ਜਿਹੜੇ ਧਿਆਨ ਦੇ ਨਾਲ ਸੁਣ ਲੈਣਾ। ਛੰਨੋ ਬਲੇਰ ਖਾਨਪੁਰ ਵਾਲਾ ਪਲੀਜ਼ ਜਲਦੀ ਨਾਲ ਜਿਮ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਜਾਵੇ। ਇਸ ਪਿੰਡ ਦੇ ਕਬੱਡੀ ਦੇ ਸਟਾਰ ਆ ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕੱਪਾਂ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲ ਵੱਖਰੀ ਆ ਭਾਵੇਂ ਉਹ ਬੋਲੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਆ ਹੈਪੀ ਪੰਡਤ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੁੱਗੂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਅਮਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਤੇ ਇਧਰ ਨੌਜਵਾਨ ਧਾਬੀ ਇਸ ਵੇਲੇ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵਧਿਆ ਹੋਇਆ। ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਵਰਸਸ ਸੈਦੋਵਾਲ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ 1 ਮਿੰਟ ਦਾ ਸਮਾਂ ਇਹਨਾਂ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦਾ ਹੁਕਮ ਆ ਵੀ ਜਿਹੜੀ ਟੀਮ ਲੇਟ ਹੋਈ ਉਹ ਟੀਮ ਕੱਟੀ ਜਾਣੀ ਆ। ਸੈਦੋਵਾਲ ਵਰਸਸ ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਦੋਨੋਂ ਟੀਮਾਂ ਜਲਦੀ ਨਾਲ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਜਾਣਗੀਆਂ। ਤਲਵੰਡੀ ਚੌਧਰੀਆਂ ਵਰਸਸ ਖੇੜਾ ਦੋਨਾਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਪਹੁੰਚਣ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਬਿਹਾਰੀਪੁਰ ਤੇ ਜਹਾਂਗੀਰ ਭਾਣੋ ਲੰਗੇ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਮੈਚ ਜਿਹੜਾ ਉਹ ਬਲਨੌ ਦੀ ਟੀਮ ਦੇ ਨਾਲ ਹੋਣਾ। ਪਹਿਲੇ ਰਾਊਂਡ ਦੇ ਮੈਚ ਆ ਤੇ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਵੀ ਜਿਹੜੀ ਟੀਮ ਦਾ ਮੈਚ ਬੋਲਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਪਲੀਜ਼ ਉਹ ਟੀਮ ਜਲਦੀ ਨਾਲ ਹੀ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਜਾਵੇ। ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਵਰਸਸ ਸੈਦੋਵਾਲ ਦੀਆਂ ਦੋਨੋਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਵਾਰ-ਵਾਰ ਅਸੀਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਮਾਰ ਰਹੇ ਹਾਂ ਵੀ ਇਹ ਦੋਨੋਂ ਟੀਮਾਂ ਜਲਦੀ ਨਾਲ ਹੀ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਣਗੀਆਂ। ਭਾਈ ਓਪਨ ਦੀ ਕੋਈ ਟੀਮ ਐਂਟਰ ਕਰਨੀ ਯਾਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਬਹੁਤ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਟੀਮਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦੀਆਂ ਹੋ ਗਈਆਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਵੀ ਟੀਮ ਐਂਟਰ ਕਰਾਉਣ ਨਾ ਆਵੇ। ਖੇੜਾ ਦੋਨਾਂ ਵਰਸਸ ਤਲਵੰਡੀ ਚੌਧਰੀਆਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਪਲੀਜ਼ ਇਹ ਵੀ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਜਾਣਗੀਆਂ। ਭਾਈ 2 ਮਿੰਟ ਆ ਨਾ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਯਾਰ ਬਾਕਸ ਖਾਲੀ ਆ ਮੈਚ ਕਰਾਉਣੇ ਆ 2 ਮਿੰਟ ਆ ਦੋਵੇਂ ਟੀਮਾਂ ਕਰ ਦੇਣੀਆਂ ਅਸੀਂ ਜੇ ਮੈਚ ਚੱਲਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਪਹੁੰਚੀਆਂ। ਸੈਦੋਵਾਲ ਵਰਸਸ ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਆ ਦੋਨੋਂ ਟੀਮਾਂ ਜਲਦੀ ਨਾਲ ਹੀ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਜਾਣਗੀਆਂ। ਇਸ ਮੈਚ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਮੈਚ ਉਹ ਤਲਵੰਡੀ ਚੌਧਰੀਆਂ ਤੇ ਖੇੜਾ ਦੋਨਾਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਦਾ ਹੋਣਾ। ਉਧਰ ਸਟੇਜ ਤੇ ਬੜੀਆਂ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ ਵਿਰਾਜਮਾਨ ਆ। ਸਰਦਾਰ ਬਲਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ, ਸਰਦਾਰ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਪੰਚ, ਸਰਦਾਰ ਸੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਪੰਚ, ਜੀਵਨ ਕੁਮਾਰ ਜੀ ਪੰਚ, ਸਰਦਾਰ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਜੀ ਪੰਚ, ਸਰਦਾਰ ਮਹਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਪੰਚ ਜੋ ਕਿ ਕੈਪਟਨ ਆ, ਸਰਦਾਰ ਭਜਨ ਸਿੰਘ ਜੀ ਡੀਐਸਪੀ ਪੰਚ, ਸਰਦਾਰ ਮਹਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਏਆਰ ਪੰਚ, ਸਰਦਾਰਾ ਸਿੰਘ ਜੀ ਲੰਬੜਦਾਰ, ਸਰਦਾਰ ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ, ਸਰਦਾਰ ਗੁਰਦੀਪ ਸਿੰਘ ਜੀ ਸਾਰੀਆਂ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਆ ਜਿਹੜੀਆਂ ਸਟੇਜ ਤੇ ਵਿਰਾਜਮਾਨ ਆ। ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਦੇ ਪਿੰਡਾਂ ਤੋਂ ਜਿੰਨੇ ਵੀ ਪੰਚ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬਾਨ ਜਾਂ ਕੋਈ ਨੰਬਰਦਾਰ ਸਾਹਿਬ ਇਸ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਤੇ ਪੁੱਜਿਆ ਹੋਵੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਆ ਵੀ ਉਹ ਸਟੇਜ ਤੇ ਵਿਰਾਜਮਾਨ ਹੋ ਕੇ ਅੱਜ ਦੇ ਕਬੱਡੀ ਕੱਪ ਦੇ ਆਨੰਦ ਮਾਣਨ। ਇਧਰ ਨੌਜਵਾਨ ਇਸ ਵੇਲੇ ਲਾਤ ਤਕੜਾ ਜਿਹਾ ਜੱਫਾ ਪੁਆਇੰਟ ਜਿਹੜਾ ਆਪਣੀ ਟੀਮ ਦੇ ਹਿੱਸੇ ਵਿੱਚ ਜੋੜਦਾ ਆਇਆ। ਸੈਦੋਵਾਲ ਵਰਸਸ ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੋਨਾਂ ਟੀਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਟੀਮ ਅਜੇ ਤੱਕ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਪੁੱਜੀ। ਉਧਰ ਸੰਜੀਵ ਕੁਮਾਰ ਪੰਡਤ ਜੀ ਸੁਰਖਪੁਰ ਵਾਲੇ
ਕਬੱਡੀ ਦੇ ਮਾਨ ਕੋਚ ਆ, ਉਹ ਵੀ ਇਸ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਤੇ ਪੁੱਜੇ ਆ। ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਆ। ਇਧਰ ਨੌਜਵਾਨ ਧਾਵੀ ਪਾ ਰਿਹਾ ਕਬੱਡੀ ਤੇ ਸਾਹਮਣੇ ਕਹਿੰਦੇ ਜਾਫੀ ਨੇ ਫੜਿਆ ਲੱਕ। ਭਾਈ ਆ ਟੀਮ ਦੇ 2 ਨੰਬਰ ਕੱਟਦੇ ਯਾਰ, ਸਟੇਜ ਦੇ ਮੋਰ ਦੀ ਕਿਸੇ ਵੀ ਟੀਮ ਨੇ ਨਹੀਂ ਲੰਘਣਾ। ਉਹ ਪਰਿਓਂ ਬਾਕਸ ਜਾਉਣ, ਬਾਕਸ ਬਣਿਆ ਵਾ ਰਾਹ ਵਾਲੇ ਬੰਨੇ। ਸਾਰੀਆਂ ਟੀਮਾਂ ਉੱਥੇ ਟੀ-ਸ਼ਰਟਾਂ ਲਾ ਕੇ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਆਉਣ। ਜਿਹੜੀ ਟੀਮ ਜੰਗਲੇ ਟੱਪ ਕੇ ਜਾਂ ਸਟੇਜ ਦੇ ਮੋਰੇ ਆਈ 2 ਨੰਬਰ ਕੱਟ ਦੇਣੇ ਆਈ ਉਹਦੇ। ਇਧਰ ਨੌਜਵਾਨ ਧਾਵੀ ਇਸ ਵੇਲੇ ਲੰਡੇਕੇ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਪਾ ਰਿਹਾ ਕਬੱਡੀ ਤੇ ਨੌਜਵਾਨ ਨੇ ਪੁਆਇੰਟ ਵੀ ਜਿਹੜਾ ਆਪਣੀ ਟੀਮ ਦੇ ਹਿੱਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋੜ ਦਿੱਤਾ। ਸਾਧੋਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਜੇਕਰ ਪੁੱਜੀ ਆ ਤਾਂ ਪਲੀਜ਼ ਉਹ ਹੱਥ ਖੜਾ ਕਰ ਦੇਵੇ। ਸਾਧੋਵਾਲ ਵਰਸਜ ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਅਗਲਾ ਮੈਚ ਹੋਣਾ, ਉਸ ਮੈਚ ਤੋਂ ਬਾਅਦ ਖੇੜਾ ਦੋਨਾ ਵਰਸਜ ਤਲਵੰਡੀ ਚੌਧਰੀਆਂ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਪਲੀਜ਼ ਉਹ ਵੀ ਤਿਆਰੀ ਕਰ ਲੈਣਾ। ਇਧਰ ਧਰਮਕੋਟ ਵਾਲਾ ਲੱਖੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਿੰਡੂ ਨੌਜਵਾਨ ਇਸ ਵੇਲੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਬੱਡੀ ਪਾ ਰਿਹਾ ਤੇ ਇਧਰ ਡਬਲ ਟੱਚ ਦਾ ਪੁਆਇੰਟ ਆ ਜਿਹੜਾ ਇਹ ਵੀ ਨੌਜਵਾਨ ਧਾਵੀ ਨੇ ਆਪਣੀ ਟੀਮ ਦੇ ਹਿੱਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋੜ ਦਿੱਤਾ। ਰਾਣਾ ਜੀ ਬਰਮਾਲੀਪੁਰ ਤੋਂ ਕਬੱਡੀ ਦੀਆਂ ਸੇਵਾਵਾਂ ਦੇ ਰਿਹਾ, ਅੰਪਾਇਰ ਸਾਹਿਬ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਆ। ਤੇ ਇਧਰ ਲੰਡੇਕੇ ਵਾਲਾ ਨੌਜਵਾਨ ਧਾਵੀ ਇਸ ਵੇਲੇ ਲੰਡੇਕੇ ਵਾਲਾ ਨੌਜਵਾਨ ਧਾਵੀ ਕਬੱਡੀ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵਧਿਆ ਹੋਇਆ। 3 ਜਾਫੀ ਆ ਧਰਮਕੋਟ ਪਿੰਡ ਦੇ, ਐਨ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਨੱਚਦਾ ਟੱਪਦਾ ਹੋਇਆ। ਇਹ ਪੁਆਇੰਟ ਜਿਹੜਾ ਲੰਡੇਕੇ ਦੀ ਟੀਮ ਦੇ ਹਿੱਸੇ ਵਿੱਚ ਜੁੜਦਾ ਹੋਇਆ। ਭਾਈ ਆ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਜਿਹੜੇ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਮੋਹਰੇ 2 ਲਾਏ ਆ ਉਹ ਸਾਈਡ ਤੇ ਕਰ ਲੈਣ, 8822 ਤੇ ਇੱਕ 8599, ਨਹੀਂ ਤਾਂ ਹਵਾ ਕੱਢ ਦੇਣੀ ਆ ਨਾ। ਮੋਟਰਸਾਈਕਲਾਂ ਦੀ ਮੋਹਰੇ ਲਾਏ ਹੋਏ ਆ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ। ਦਰਸ਼ਕ ਵੀ ਨੋਟ ਕਰ ਲੈਣਾ, ਇਸ ਮੈਚ ਦੇ ਵਿੱਚ ਲੰਡੇਕੇ ਦੀ ਟੀਮ ਜਿਹੜੀ ਵਿਨਰ ਰਹੀ ਆ ਲੰਡੇਕੇ। ਹੈਲੋ, ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀ ਟੀਮ ਹੈਲੋ, ਆ ਜਿਹੜਾ ਭਾਣੋ ਲੰਗੇ ਦਾ ਤਾਂ ਬੱਲ 9 ਦਾ ਮੈਚ ਆ। ਇਹ ਭਾਣੋ ਲੰਗੇ ਦੀ ਸੋਨੂ ਭਾਈ ਵਾਲੀ ਟੀਮ ਨੇ ਕਿ ਦੂਜੀ ਟੀਮ ਆ। ਇਹ ਟੀਮ ਆ ਭਾਣੋ ਲੰਗੇ ਦੀ ਜਿਹੜੀ ਬਾਬਾ ਰਾਮ ਯੋਗੀ ਪੀਰ। ਬੱਲ 9 ਦਾ ਮੈਚ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇਸ ਮੈਚ ਤੋਂ ਬਾਅਦ। ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀ ਟੀਮ ਅਜੇ ਤੱਕ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਪੁੱਜੀ। ਸਾਧੋਵਾਲ ਦੀ ਟੀਮ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁੱਜੀ ਆ। ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਇਸ ਟੀਮ ਦਾ। ਹੈਲੋ ਭਾਈ, ਪੱਤੜ ਕਲਾਂ ਦੀ ਟੀਮ ਆਈ ਕਿ ਨਹੀਂ? ਆ ਗਈ ਪੱਤੜ ਕਲਾਂ? ਠੀਕ ਹੈ ਭਾਈ, ਕਰਾ ਦਿਓ ਮੈਚ ਸਟਾਰਟ। ਇਹ ਵੀ ਸੈਦੋਵਾਲ ਵਰਸੇ ਪੱਤੜ ਕਲਾਂ। ਭਾਈ ਇਹ ਤੋਂ ਅਗਲੇ ਮੈਚ ਬੋਲਦੀ ਮੇਰਾ ਵੀਰ ਸਰਦਾਰ ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਕਾਕਾ, ਸਰਦਾਰ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਜੀ ਦੀਪਾ, ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਦੇ ਇਸ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਨੂੰ ਕਰਵਾਉਣ ਦੇ ਲਈ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਯੋਗਦਾਨ ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਆ। ਅਗਲੇ ਮੈਚ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਤਲਵੰਡੀ ਚੌਧਰੀਆਂ ਵਰਸਜ ਖੇੜਾ ਦੋਨੇ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਪਲੀਜ਼ ਜਲਦੀ ਨਾਲ ਹੀ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਣ। ਬਿਹਾਰੀਪੁਰ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਮੈਚ ਜਿਹੜਾ ਉਹ ਜਹਾਂਗੀਰ ਦੀ ਟੀਮ ਨਾਲ ਹੋਣਾ। ਭਾਣੋ ਲੰਗਾ ਤੇ ਬੱਲ 9 ਪਲੀਜ਼ ਇਹ ਟੀਮਾਂ ਵੀ ਜਿਹੜੀਆਂ ਅਗਲੇ